तुं'दे कन्नै चेतना शर्मा। ते चलो बुलेटिन दी शुरुआत करने आं। आतंकवाद दे वित्त पोषण मामले च स्टेट इन्वेस्टिगेशन एजेंसी यानी के एसआईए ने अज्ज जम्मू कश्मीर च केई जगहें उप्पर छापे मारियै अपनी कार्रवाई गी अंजाम दित्ता। एसआईए ने बारामूला, कुपवाड़ा ते पुंछ जिलें च छापे मारियै इस मामले च जरूरी सबूत कट्ठे कीते। एसआईए दी टीम ने पुलस ते सीआरपीएफ दी मदद कन्नै बारामूला दे त्रगपोरा ते रफियाबाद दे अलावा कुपवाड़ा च त्रै ते पुंछ च इक जगह उप्पर छापा मारियै अपनी जांच गी अग्गें बधाया। हालांकि इस दरान गिरफ्तारियां होने जां फ्ही कुसै किस्म दी आपत्तिजनक सामग्री बरामद होने दे संबंध च एसआईए दी तरफा कोई आधिकारिक बयान जारी नेईं कीता गेआ ऐ। सुरनकोट च हाल च गै बरखा ते बाढ़ कन्नै होई मती तबाही कन्नै पीड़ित लोकें सरकार दे खलाफ मोर्चा खोह्ल्ली दित्ता ऐ। इ'नें लोकें सरकार उप्पर अनदिक्खी दा आरोप लांदे होई गलाया जे पिछले 3 दिनें थमां ओह् खाने ते पीने दे पानी दे लेई तड़पा करदे न, पर सरकार उंदी तरफ कोई ध्यान नेईं देआ करदी ऐ। प्रदर्शन दी अगुवाई करा करदे डीडीसी सदस्य सुरनकोट शाहनवाज चौधरी होरें आरोप लाया जे यूटी सरकार इक पासै जम्मू कश्मीर दे लोकें गी खुशहाल बनाने दे बड्डे-बड्डे दावे करा करदी ऐ, उत्थें गै पिछले 3 दिनें थमां सुरनकोट दे लोक रुट्टी ते पानी दे लेई तरसा करदे न। उ'नें चेतावनी दित्ती ऐ जे जिसलै सरकार पीड़ित लोकें दे लेई राहत पैकेज दी घोशणा नेईं करदी, उसले तगर ओह् धरना प्रदर्शन जारी रखङन। क्लाउड बर्स्ट होने की वजह से, बहुत ज़्यादा हैवी रेन की वजह से तबाही मची और सुरनकोट टाउन के 100 से ज़्यादा घर तबाह हो गए, 100 से ज़्यादा दुकानें तबाह हो गई, गाँव में सड़कें डिस्कनेक्ट हो गई, लोगों के मकान जो है वो तबाह हो गए, लोगों की फसलें तबाह हो गई, इतनी लैंडस्लाइडिंग हुई और डिजास्टर का माहौल था पूरा यहाँ पे। लेकिन सरकार को टस से मस नहीं हुई। सरकार ने, हमने डिमांड की कि इसको डिजास्टर डिक्लेयर करके फौरी तौर पे जो है यहाँ जो है वो मदद दी जाए, लेकिन सरकार ने सुरनकोट को इग्नोर किया। यहाँ कहीं कोई मक्खी भी मर जाती है तो हेलीकॉप्टर लेके बड़े अफसर पहुँच जाते हैं। सुरनकोट में देखने के लिए कोई बड़ा अफसर, आला अधिकारी जम्मू से नहीं आया या श्रीनगर से नहीं आया और कोई कंपनसेशन का अभी तक जो है मुआवजा नहीं दिया गया। और 3 दिन से लोग चिल्ला रहे थे, लोगों की, आप घरों में जाइए, औरतों, हमारी जो माएँ बहनें हैं, उनकी आंखों में से आंसू हैं, बच्चे जो हैं वो परेशान पड़े हैं। 3 दिन तक खाने के लिए कुछ नहीं था उनके पास, पानी के बोतल तक की मदद एडमिनिस्ट्रेशन की तरफ से नहीं की। और जो है यूटी सरकार बड़े बड़े दावे करती है कि हम जो है जम्मू कश्मीर को प्रॉस्पेरिटी की तरफ ले जा रहे हैं। यहाँ लोग मरने की, आप उस दिन शाम को 7, 7:30 बजे के बजाय अगर रात को 12-1 बजे फ्लड आया होता सुरनकोट में, तो कई लाशें बिछ जाती, कितनी जानें चले जाती। मगर 3 दिन से कोई एडमिनिस्ट्रेशन को फर्क नहीं पड़ रहा और लोग जो है बेहाल जो है बेचारे खाने के बगैर और एक कपड़े पे, जो बदन पे जो कपड़े लोगों ने लगाए थे, उसके अलावा कोई चीज़ उनके घर में नहीं बची है। अरबों करोड़ों को नुकसान हुआ, गांव में लोगों की फसलों तबाह हो गई, मकान तबाह हो गए। अब हमारी ये डिमांड है आज इस प्रोटेस्ट धरने से, अभी तो हम सिंबॉलिक सिर्फ कुछ लोग बैठे हैं यहाँ, आने वाले दिनों में लोगों की भीड़ इकट्ठी होगी। मिल के जो है वो अवाम सुरनकोट के साथ जो नाइंसाफ़ी इन दिनों में हमें देखने को मिली है, उस नाइंसाफ़ी के साथ जो है वो हम कतई तौर पर बर्दाश्त नहीं करेंगे। इस वक्त तक मैं ये समझता हूँ कि मैं यहाँ पे मौके पे मौजूद था, मैंने खुद अपनी दो वीडियो जो है वो वायरल की हैं। मुझे खुद जो है वो मेरी कमर कमर तक जो है पानी आया हुआ था, लेकिन उस वक्त तक यहाँ की कोई भी, चाहे तहसील इंतजामिया हो, चाहे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन हो, उन्होंने एक मतलब पल भी यहाँ पर नज़र झुका के नज़र नहीं मारी है। मुझे बड़े दुख से ये कहना पड़ रहा है कि जिन लोगों ने अगले दिन 2 बजे लंच किया था, दूसरे दिन तक उनको पानी की बोतल यहाँ पे नसीब नहीं हुई है। जिन हमारी बहनों ने, जिन बुजुर्ग औरतों ने, जिन बच्चों ने जो कपड़े लगाए हुए थे, वो सिर्फ तन के कपड़े जो है वो बारिश के अंदर वो जब छतों पे चढ़ गए, उनके पास जो है एक मिला। हमारी सरकार ने या डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने क्या इंतजाम किया? यहाँ पे चंद घंटे मशीन लगा के क्या साबित कर दिया उन्होंने? उनको सबसे पहले उनकी रोटी का बंदोबस्त करना चाहिए था, उनके पानी का बंदोबस्त करना चाहिए था, उनके तन के साथ जो कपड़े, जिन बेचारों का लाखों कोई चीज बची नहीं, उन चीजों का पहले बंदोबस्त करना चाहिए कि यहाँ पे आके फोटोग्राफी करवानी चाहिए थी? सुरनकोट की पिछले 3-4 दिन से इतनी बुरी हालत हो चुकी है कि यहाँ पे चलने के लिए भी जगह नहीं है। सुरनकोट में किसी के पास पीने के लिए पानी तक जो है मुहैया नहीं है और ना ही कहीं सरकार ने यहाँ पानी की जो है 10 रुपए की बाटल यहाँ पहुँचाई है। लोग इतने परेशान हैं, लोगों के पास बचा ही कुछ नहीं है, घरों के घर तबाह हो गए हैं, दुकानें सारी बर्बाद हो चुकी हैं, लोगों का अरबों और करोड़ों में नुकसान हो चुका है और ये जो क्लाउड बर्स्ट हुआ है, इसकी वजह से लोगों की फसलें तबाह बर्बाद हो चुकी हैं। लोगों ने जो केसीसी लोन लिए हुए थे, वो सारा बर्बाद हो चुका है। अब लोग जो हैं, यहाँ रास्ते पे आ चुके हैं, सड़क पे आ चुके हैं, लेकिन एडमिनिस्ट्रेशन की तरफ से यहाँ 1 रुपये का रिलीफ या कोई खाने के लिए एक दाना किसी को नहीं दिया गया। कुछ लोग भूखमरी के शिकार हो रहे हैं। यहाँ पे धरने पे बैठने के सिवा यहाँ कोई चारा नहीं है, कोई बस नहीं है। हमेशा सुरनकोट को निगलेक्ट किया गया है। हमें जो है तीसरे दर्जे के शहरी माना जाता है। जुल्म हुआ। पुंछ जिले च लगातार होआ करदी बरखें दे कारण फसलें गी मता नुकसान पुज्जेआ ऐ। हल्ली बी केई जगहें उप्पर खेतरें च बरखा दा पानी जम्मे दा ऐ, जेह्दे कन्नै फसलां बर्बाद होआ करदियां न। फसलें गी दिक्खियै करसानें दे मत्थे उप्पर चिंता दी लकीरां साफ नजरी आवा करदियां न। मंडी थमां लेइयै सलोत्री ग्रां तक्कर दर्जन ऐसे ग्रां न, जिंदे च करसानें दी मक्कै दी फसल बरखा ते बाढ़ दी भेंट चढ़ी गेई ऐ। पीड़ित करसानें सरकार ने उंदी फसलें दे नुकसान दा जायजा लैने ते उंदे नुकसान दी जल्द भरपाई करने दी मंग कीती ऐ। सर, वो आप देख सकते हैं कि नुकसान तो बहुत ज़्यादा हुआ। अभी इधर तो फसल थी, मक्की बोई हुई थी, इसमें अभी नाला चल रहा, दरिया आ रहा है, रात को भी ये पूरा भरा हुआ था। अभी ये जो फसल है, ये तो अभी ख़त्म है ना, इसमें कुछ भी नहीं है। तो हमारी यही है हुकूमत से कि चलो, कुछ ना कुछ इसका मुआवजा मिलना चाहिए। गरीब लोग हैं, दिन भर मजदूरी करते हैं, अभी तो मजदूरी भी नहीं मिल रही। ऐसा कुछ हो, मतलब, हुकूमत ने भी कर दिया कि सिस्टम ऐसा बन गया तो किसी को मजदूरी भी नहीं मिल पा रही। तो अभी इसी खेती पे थे, ये तो बिल्कुल ख़त्म हो गई। तो कुछ ना कुछ डिपार्टमेंट की तरफ से कोई अभी तक देखने के लिए आया? अभी तक कोई नहीं आया, डिपार्टमेंट का अभी तक कोई नहीं आया। आज पहले जो आदमी फंसे हुए थे 2-3 दिन पहले, उसमें डिपार्टमेंट ने किया है, खासकर आर्मी ने बहुत हेल्प किया है, वो लोगों को निकाला है। अभी ये इधर आप जाइएगा, मकान में देखिएगा, वो मकानों के अंदर पानी भरा हुआ है। करते हैं कि कुछ ना कुछ गरीब लोगों के लिए करना चाहिए, कुछ मुआवजा मिलना चाहिए। बाकी मेन मुद्दा जो है वो ऊपर बांध का है, उसका अगर कुछ ना कुछ करेंगे तो कुछ ये हद तक लोग बच पाएंगे। हमारी तकरीबन ये जो डिस्ट्रिक्ट पुंछ का एरिया है, जिसमें मंगनाड़ आ जाता है, जिसमें हमारे किसान भाई हैं, जो इस साल में सीज़न में जो सब्ज़ी होती थी, हमारी जो लोकल पुंछ की जो सब्ज़ी थी, जो वेजिटेबल्स थी, वो आनी चाहिए थी, मगर इस साल बारिश की वजह से उनको भी बहुत ज़्यादा नुकसान है। जो सारा साल पूरी मेहनत करते रहते हैं खेतों में, उनको बहुत ज़्यादा नुकसान हुआ है। मुझे लगता है कि मैं आपके मीडिया के माध्यम से हमारे जो गवर्नर साहब हैं जम्मू कश्मीर के, उनको एक बात मैं ज़रूर कहूँगा, अपील करूँगा कि अगर आप किसानों के लिए बड़े बड़े बिल लेकर आते हो, तो मुझे लगता है कि आपको एक बिल में इसमें भी एक पॉइंट और करना चाहिए। जो इस साल जो खेती का जो नुकसान हुआ है किसानों का, मुझे लगता है जो लोन लेकर जिन किसानों ने अपनी खेती जो कुछ भी लिया, उनका लोन ज़रूर माफ़ करना चाहिए। अगर इतने इतने बड़े उद्योगपतियों का अगर जो लोन है वो माफ़ हो सकते हैं, तो एक किसान का लोन भी माफ़ करना चाहिए। हाँ, वो इसमें कोई शक नहीं है सर। तकरीबन जो हमारा जो खेती बाड़ी का एरिया, जो दरिया के इर्द गिर्द है, जहाँ पानी इस बार बहुत ज़्यादा पानी आया, छोटे मोटे नाले भी जो इस बार कंटिन्यू 10-12 दिन बारिश रही, उसकी वजह से जो खेत थे वो भी बह चुके हैं। मुझे लगता है कि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन, हमारे पुंछ के जो डिप्टी कमिश्नर हैं, इनको एक अच्छी टीम बनाकर देखना चाहिए, जो इर्द गिर्द जितने भी नालों की वजह से जो जिनके खेत बह चुके हैं, जिनकी ज़मीनों का नुकसान है, उनको नुकसान या मुआवजा उनको ज़रूर मिलना चाहिए। फसल मारो जेह्ड़ी मक्क शक्क थी आन आह्ला सीजन सब रुड़ गई है। हमना मक्क आई नहीं, कोई सांगो नहीं, हमना रियो कक्ख नहीं, सब तो हम गरकाब हो गया। तबाही हो गई मारा अंदरा मा फसल मारो सिरों तबाह हो गया, हमना कक्ख नहीं है आज। एक टांडो मक्को नहीं है हमना सुखड़ी। बहुत हमना कितना जगह मिलनी चाहिए, मुआवजो दियो। आजादी दे अमृत महोत्सव उप्पर हर घर तिरंगा अभियान गी सफल बनाने दे लेई शैह्रें कोला लेइयै ग्रामीण हलकें दे लोकें च बी मता उत्साह दिक्खेआ जा करदा ऐ। ग्रामीण हलकें च नेशनल रूरल लाइवलीहुड मिशन यानी के एनआरएलएम गी जरिया बनांदे होई सैकड़ों महिलाएं राष्ट्री ध्वज त्यार करने च जुटी दियां न। एनआरएलएम दे अधिकारी बी इन महिलाएं दी हौसला अफजाई करने च जुटे दे न। ये एक हमारे को एक अपॉर्चुनिटी मिली है कि हम अपने सेल्फ हेल्प ग्रुप्स के थ्रू ये तिरंगे झंडे जो हैं वो बना रहे हैं और यही तिरंगा जो है अब हर एक घर में लहराएगा, जो कि हमारे लिए भी एक बहुत बड़े गर्व की बात है। क्योंकि ये पहली बार ऐसा हुआ है कि इतना बड़ा जो है अवसर हमें मिला है, जहाँ ये गांव की हम लोग, ये जो महिलाएं हैं जो सेल्फ हेल्प ग्रुप की है एनआरएलएम उम्मीद की, वो हर्षोल्लास से भरी हुई है और उनमें ऐसा जज्बा है, इतनी खुशी की लहर है कि वो भी अपना कर्तव्य, जो अपना जो प्यार है देश के प्रति, वो उनको बताने का एक अवसर मिला है। हमारे जम्मू में ये ब्लॉक बिश्नाह और उसके बॉर्डर एरिया की ही बात करूं तो हमारे कोई 10,000 औरतें जो है हमारी स्कीम से जुड़ी हुई हैं। और अभी हम यहाँ कनाल के एरिया में हैं बिश्नाह के, जहाँ अभी मेरे साथ कोई 50 औरतें जुड़ी हुई हैं जो सिर्फ राष्ट्रीय ध्वज बनाने का काम कर रही हैं। सभी बहनें उम्मीद से जुड़ी हैं और सभी बहनें बैठ के जहाँ झंडे बना रही हैं। हमारा टारगेट ये है कि हर घर में, हर हिंदुस्तान के हर घर में मतलब कि झंडा लहराना चाहिए। और मोदी जी का यही कहना था कि हर घर में झंडा लहराए और हम यही काम पूरा कर रहे हैं। हमें बहुत खुशी महसूस हो रही है और बहुत अच्छा भी लग रहा है कि हमें भी देश में कुछ काम करने का मौका मिला। जैसे हमारे भाई, बुज़ुर्ग भाई वगैरह बॉर्डर पे काम कर रहे हैं, दिन रात ड्यूटियां दे रहे हैं, तो हमें थोड़ा सा मौका मिला है तो हम इसको क्यों जाने दें। जैसे भी मतलब कि करके हम टाइम निकाल के घर से इसको थोड़ा थोड़ा मतलब कि बहनें कर रहे हैं तो पूरा करने का प्रयास कर रहे हैं। इस बार 25-30 हैं तो अगली बार 100 से भी ऊपर हो जाएंगी, क्योंकि सभी को बड़ा अच्छा लग रहा है। अपने अपने घर में भी काम कर रहे हैं, जैसे हमारे जहाँ सीएलएफ है, अपने अपने बीओ में सभी औरतें काम कर रहे हैं। हर बीओ में 12-12 ग्रुप हैं, सभी औरतें ये काम कर रही हैं और हमें बहुत ही अच्छा लग रहा है ये काम करने में। जम्मू कश्मीर दे आरक्षित वर्ग ने नवनिर्वाचित राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू थमां इस केंद्र शासित प्रदेश च मंडल आयोग दी सिफारशां लागू करी एससी एसटी वर्ग गी प्रमोशन च आरक्षण देने दी मंग कीती ऐ। जम्मू च आयोजित इक प्रैस कांफ्रेंस दे दौरान आरक्षित वर्ग दी संस्था दे प्रधान श्याम लाल बसन होरें गलाया जे जिसले दा जम्मू कश्मीर च अनुच्छेद 370 निरस्त होए दा ऐ, उल्ले कोला गै एससी एसटी वर्ग दे कन्नै अन्याय होआ करदा ऐ। उनें आरोप लाया जे प्रेजिडेंशियल आर्डर दे बावजूद बी इत्थै आरक्षित वर्ग गी प्रमोशन च आरक्षण नेईं दित्ता जा करदा ऐ। तो लोगों के ऊपर, एससी, एसटी, ओबीसी के ऊपर जो जुल्म जो बढ़ते जा रहे हैं, और रिसेंट जो एग्जांपल है, आज ये डीसी, एडिशन डीसी, वहाँ तक डीआईओ और राजौरी वहाँ तक भी नहीं बख्श रहे हैं और अभद्र भाषा का प्रयोग करके। हम चाहेंगे कि इमीडिएटली उसको अरेस्ट किया जाना चाहिए। वो अभी कह रहा कि ये मेरी आवाज़ नहीं है, इसके ऊपर इंक्वायरी करके उसके फौरी तौर पर उसका अरेस्ट होना चाहिए। और एससी, एसटी, ओबीसी जो, एससी, एसटी जो एक्ट है, प्रिवेंशन ऑफ एट्रॉसिटी, वो जेके यूटी के अंदर implement in letter and spirit होना चाहिए। और इसके साथ साथ जो रिजर्वेशन एंड प्रमोशन की बात करें, उसके बाद हम मंडल कमीशन की बात करें, मैं हमारे जो ऑनरेबल जो महामहिम हमें रिसेंटली जो हमें प्रेसिडेंट ऑफ इंडिया नियुक्त हुए हैं, हम उनसे अपील करेंगे कि जो प्रेसिडेंशियल ऑर्डर है, रिजर्वेशन एंड प्रमोशन को लागू करने का जो प्रेसिडेंशियल ऑर्डर है, उसे जेके यूटी के अंदर लागू करें। और इसके साथ आज मुझे लगता नहीं कि मंडल कमीशन लागू करने में कोई हिच होनी चाहिए। मंडल कमीशन जो है फौरी तौर पर लागू होनी चाहिए जेके यूटी के अंदर। पहले तो हम ग्रां दा विकास नेईं होने करी आर एस पुरा दे लंगोटिया इलाके दे लोकें च मता रोह् ऐ। स्थानीय लोकें दा आरोप ऐ जे देश दी आजादी दे बाद च जम्मू कश्मीर च केई सरकारां आइयां ते सत्ता सुख भोगी करियै चली गेइयां, पर कुसै ने बी उंदी ग्रां दी सुध नेईं लैती। इनें लोकें दे मताबक अज्ज एह् ग्रां विकास गी तरसा करदा ऐ। ग्रामीणें दे मताबक उनें मोदी सरकार थमां बड्डी उम्मीदां हियां, पर उंदे राज च बी उंदे ग्रां दी बराबर अनदेखी होआ करदी ऐ। 70 साल उम्र हो गई है साडी, अजें तक ना इत्थै कोई नाली बनी ऐ, ना कोई गली बनी ऐ। असीं चाह्न्ने आं भी गौरमैंट थोह्ड़ा जेहा आ के ते ध्यान दे साडे गरीबां लोकां दे उत्ते। असीं बड़ा ही मतलब कि संगठन कीता, तकरीबन मतलब कि सानू 5-6 साल हो गया मतलब कि मीडिया नूं दिंदे, पता नहीं जां ते सुनाई नहीं करदे ते जां फिर मतलब कि कोई गौर नहीं करदे। की चक्कर ऐ, क्यों नहीं मतलब कि साडे पिंड दे बारे च सोचदे? ते गौरमैंट साडे पिंड दे बारे, इन्नियां सरकारां गेइयां न, किसे ने बी नहीं सोचेआ। ते असीं सोचेआ सी चलो मोदी साहब आए न, एह् मतलब कि हून करन गे कुछ, लेकिन मोदी साहब ने बी मतलब कि अक्खां फेर छड़ी दियां न, इद्धर बिल्कुल ध्यान नहीं दिंदे पे। तो असीं गुजारिश एहो ही करने आं गौरमैंट दे अग्गें भई साडा रोड, जेह्ड़ी गलियां शलियां न, नालियां गलियां, एह् साडे बन जान। बड़ा गंद पेदा ऐ, बिल्कुल कोई ध्यान नहीं दिंदा पेआ। सर, एह् रोड दिक्खे करदे तुसीं, एह् तुसीं दिक्ख लो, सारे पिंडां दे रोड बन गे न। तकरीबन सारे पिंड, गलियां, रोड बन गे, लेकिन साढ़े पिंड दा जेह्ड़ा पिंड लंगोटियां, आरएसपुरा तसील च पड़दा, एह् अज्ज तक मेरे ख्याल च 30 साल दा में दिक्खे करना इस तरह गै ऐ। पर सिर्फ कैंकरा बछाए दा, कैंकरे दे बाद इत्थै कोई पुच्छन गै निं आंदा। बड़े आए ते बड़े गे, कागज़ पत्तर शायद बन जंदा होंदा, ते इत्थै कोई डेवलपमेंट निं होंदी ऐ। नालियां दिक्खो, नालियां कच्चियां, कुछ सब गंद ही गंद पड़ा उत्थै। केह् चांह्दे तुस? सर, असें सरकार अग्गें अपील करना चाह्न्ने आं कि साढ़े अल्ल बी कोई दिक्खो, साढ़े पिंड बी आन के किते नज़र मारो, दिक्खो पर केह् हालत होंदी बीएसएस पिंड दे, लोक किस तरह रौंह्दे। हून ते बारश पैंदी ऐ, इत्थूं सर लंघने दिल निं करदा। तुसीं अग्गें चले जाओ चौंक च, उत्थै दिक्खो, बिल्कुल जा निं सकदे तुसीं, पैदल निं जा सकदे, मोटरसाइकल ते किद्धर, तुसीं पैदल निं जा सकदे। इत्थूं दे कोई सरपंच पंच नाल गल्लबात कीती दी? पैंच सरपंच कन्नै गल्लबात, कैंह्दे हो जाएगा, हो जाएगा, पर अज्ज तक इन्नी देर हो गई पैंच सरपंच, होएआ ऐ कुछ बी निं ऐ। हाड़ दी भेंट चढ़े जम्मू दे वार्ड नंबर 61 आनंद नगर च इक पुली लोकें दे लेई परेशानी दा सबब बनी चुकी दी ऐ। स्थानी लोकें दे मताबक वार्ड नंबर 61 ते 67 गी जोड़ने दे कन्नै-कन्नै एह् पुली चार ग्राएं गी जोड़ने च बी मुक्ख मार्ग थमां जोड़दी ही, जेह्ड़ा बाढ़ गी क्षतिग्रस्त होने थमां उ'नेंगी परेशानियें दा सामना करना पवा दा ऐ। इ'नें लोकें सरकार थमां जल्द गै इस पुली दा निर्माण करने दी मंग कीती ऐ तां जे उ'नेंगी राहत मिली सकै। तिलक राज ऐ जी। में बड़ा शुक्रिया अदा करना मीडिया गुलिस्तान दा कि जेह्ड़े इत्थै साढ़े कोल आए, साढ़ियां परेशानियां दिक्खियां आइयै। जनाब, फ्लड आया, फ्लड आने कारण मतलब कि जेह्ड़ी एह् पुली ऐ, एह् तिन्न चार ग्रांऽ साढ़े, एह् लिंक ऐ आपे बिच्चें, कनैक्टिविटी ऐ एह्दी। एह् पुली टुट्टने कारण सारें गी परेशानी होई ऐ। और कोई जेह्ड़ा साढ़ा वार्ड नंबर 61 दा कारपोरेटर ऐ, वार्ड नंबर 67 दा, दोनें गी हद्द मिलदी ऐ, ओह् कोई बी इत्थै पता करन निं आया। फ्लड इन्ना जबरदस्त हा कि इन्ना ज़्यादा हा कि ओह् शमशान घाट ऐ, उत्थै बी पानी चढ़ेआ। मेरे स्कूल ऐ कन्नै, स्कूल अंदर बी पानी गेआ। आखने दा मतलब, कोई कल ऐसा हादसा बीती जंदा, कोई मरी जंदा, ते असेंगी शमशान घाट पुज्जने लेई बड़ी परेशानी ऐ। इस पुली राहें ते जाई गै निं कोई सकदा। मतलब, जेह्ड़ा लेइयै लाश दी आएगा, ओह्दे कन्नै बी कोई हादसा बीती सकदा ऐ। ते अस प्रशासन दी एह् आखना चाह्न्ने आं, जल्दी कोला जल्दी आइयै एह्दी सुध लैन, कोई दिक्खन सुनन करन, कि ताकि इसी आरसीसी बनान ते कन्नै पुली दी बनान। वार्ड नंबर 67 दे जेह्ड़ा कोई कारपोरेटर बगैरा, उ'नें बी सुध निं लैती। साढ़ा एरिया एह् दोनों लगदे न, कन्नै 61 आह्ले बी और 67 आह्ले बी। 67 न थुआढ़ा एरिया मास्टर? 67 आह्ले बी। एह् दोनों एरिये दी पुली जेह्ड़ी ऐ सैंटर च लगदी ऐ, एल्लै टुट्टी दी ऐ। एह् आने जाने आस्तै बड़ी दिक्कत होआ करदी ऐ लोकें गी। और साढ़े जेह्ड़े तिन्न चार गांव न, एह् पूरे प्रभावित होआ करदे न आने जाने आस्तै। कल दी कोई ऐसी कोई दुर्घटना होनी निं चाहिदी। अगर कोई होई बी जा ते साढ़े कोल शमशान घाट ऐ, इत्थै आने आस्तै बड़ी प्राब्लम पौंदी ऐ सर। हाल च गै होई बरखा केई लोकें दे लेई आफत बनी आई। इस बरखा च कुसै दी जमीन बेही गेई ते कुसै दा मकान ढेई गेआ। जम्मू दे बाहू फोर्ट दे कच्चा तलाब ओल्ड बस्ती च इक महिला दे मकान दी छत्त दा प्लस्तर उखड़ी गेआ। हालांकि इस दरान कोई बड्डा जानी जां माली नुकसान नेईं होआ, पर घरै च मजूद बच्चें गी मामूली चोटां आइयां। 2 बजे होएआ, मेरा नांऽ चंपा देवी। हां। ते 2 बजे होएआ, जिसलै कुड़ी स्कूला आई, बर्दी लगी खोह्लन, लम्मी पेई ते बस थल्लै पेई। अंदर कौन था उस समय? उसलै अंदर एह् बच्चे हे ते अस, में ही। में इद्धरली साइड पर ही। क्या हुआ, क्या लगा, कैसे टूटा? सुत्ते दे, कोई पता निं, उप्परा छत्त पेई। कोई नुकसान होर कोई? नुकसान बस इक कुड़ी लग्गी ऐ ते बच्चे दोए बची गे। मचेल माता दी यात्रा दा शुभारंभ होई चुके दा ऐ। मती संख्या च माता दे भक्त माता दे दर्शनें दे लेई मचेल पाडर दा रुख करा करदे न। हालांकि जेह्ड़े श्रद्धालु जो कुसै कारणवश मचेल नेईं जा पा करदे न, ओह् मां चंडी दे दर्शनें दे लेई जम्मू दे पक्का डंगा बाजार च स्थित मां चंडी दे मंदर च पूजा अर्चना करी धर्म दे प्रति अपनी आस्था नभा करदे न। तो इस समय सावन का महीना है और माँ चंडी की यात्रा शुरू हो चुकी है, पर कुछ कारणों की वजह से कुछ भक्त नहीं जा पा रहे हैं, हम नहीं जा पाए, इसीलिए हम इधर महालक्ष्मी के मंदिर में आए हैं, जहाँ से हर साल छड़ी जाती है। पर हमारी कुछ मुरादें थी जो हम नहीं पूरी कर पाए, इसीलिए हम यहाँ पर आए हैं माँ चंडी के मंदिर में दर्शन के लिए और अपनी मुराद पूरी करने के लिए। पर मैं सबको ये कहना चाहती हूँ कि माँ सबकी मुरादें पूरी करे और हम किसी कारण नहीं जा पाए, पर जो जो जाना चाहते हैं यात्रा में, वो ज़रूर जाएं। यात्रा का रास्ता इस पहले कुछ ख़राब था, अब ठीक हो गया है। अब हम सभी को चाहते हैं कि सभी यात्रा में अच्छे तरीके से जाएं। डुग्गरनामे च फिलहाल इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।